नमस्कार प्रणाम। हम फिर हाजिर बनी दुबई डायरी के लेके। अब की यात्रा जबल जैस के रहे। जबल जैस हम पहला हाली 2010-11 में गए रहनी, तब आ अब के जबल जैस में जमीन आसमान के अंतर लौकत बा। ओ घड़ी ना उतना चिकन आ पाका रोड रहे, ना उतना लाइट रहे, ना मौका पर फर फरियावे के जगह रहे। बाकिर अब ई जगह अद्भुत आ बहुते शानदार हो गई बा। कई लाख साल पहले अरबियन यूरेशियन प्लेट के टकराइला के बाद हजार माउंटेन के निर्माण भई रहे। हजार माउंटेन यूएई के रसल खेमा आ ओमान के मुसंदम वाला क्षेत्र के कवर करेला। और रसल खेमा के ए हिस्सा के जबल जैस कहल जाला, जौन समंदर से लगभग 1.934 किलोमीटर ऊंचाई पे बा। जबल जैस माने होला टॉप ऑफ द टेंट। जबल जैस में अब बियर ग्रिल्स के एक्सपेडिशन कैंप बा, जीप लाइन बा, एकदम से टॉप पर रेस्टोरेंट आ कैफे बा, जैस स्लाइडर आ ट्रैकिंग के सुविधा हो गई बा। ई पूरा चीज जोन बाटे तौन सवेरे 9 बजे से लेके सांझी का 6 बजे ले खुला रहेला। के अलावा जोन पहले से व्यू पॉइंट रहे ओकरा के और डेकोरेट आ बेहतर बना दिहल गइल बा। लगभग हर व्यू पॉइंट पर कंटेनर रेस्टोरेंट आ गइल बा आ फर फरियावे के व्यवस्था भी हो गइल बा। आ ई 24 घंटा चलत रहेला। बारबेक्यू आ कैंपिंग तो शुरू से हो रहा बा, अब बेहतर अरेंजमेंट हो गइल बा। 6 मई के हमनी के 2 फैमिली घर से रात के 10 बजे निकलनी जा। शारजा से हमनी के E311 MBZ मोहम्मद बिन जायद रोड से उमल क्वेन के बाईपास वाला हिस्सा के पार करके पुरनका अमीरात रोड E611 पकड़ के जबल जैस की ओर बढ़वी जा। जबल जैस के एंट्री अब बड़ा शानदार हो गई बा। रोड एकदम चकचक अचाकर हो गई बा। जबल जैस के एंट्री से लेके टॉप पर जाए में तकरीबन आधा घंटा लागेला। ऊंचाई भले 1.9 किलोमीटर के करीब होखे, बाकी जोन सांप लेखा घुमावदार रोड बा उ लगभग 26 से 30 किलोमीटर के बा। गूगल मैप में रुआ सब देख सकेनी कि एंट्री के बाद बियर ग्रिल्स के एक्सपेडिशन कैंप आ हमनी के जहां रुकल रही जा वो व्यू पॉइंट 8 रहे, ओइजा तक के जोन नक्शा बा तो एकदम स्नेक स्टाइल में सांपवा जैसे चलल सोइसने बाटे। असल में हमनी के जैस स्लाइडर के लगे वाला व्यू पॉइंट पर हुई जा, जोन व्यू पॉइंट 8 से तनी ऊपर हुए। ये जगह से ऊपर यानी कि व्यू पॉइंट 8 से ऊपर जिपलाइन बा और से ऊपर रेस्टोरेंट बा। कैंपिंग के अलावा अधिकतर एक्टिविटी सांझी खा 6 बजे के बाद बंद हो जाला। कैंपिंग बारबेक्यू रात भर चलेला। हमनी के व्यू पॉइंट 8 पर इकोरा एक लंगे जगह जोई के अपन टेंट लगा दे हुई जा। आ ओही के आगे 2 बड़े बड़े मैट ओ पर गद्दा लगा के कमर उमर तकिया कुशन धरा हुए। चूंकि रात वाला खाना के कुछ हिस्सा हमनी के खा के गइल रही जा, बाकी भूख लागे के संभावना रहे, ए से अलग हमनी के खाना पैक करके ले रही जा। गैस सिलेंडर चूल्हा छोटका जोन होला वो लेके गए रही जा। लगभग 12 बजे के करीब में जोन हमनी के खाना पैक करा के ले रही जा, ओकरा के खमी जा। अब बोलत बतियावत रात के 2 बज गए हुए। जबल जैस के तापमान जोन बा अब घटे लागर रहे। करीब 1:30-2 बजे के करीब में जबल जैस के व्यू पॉइंट 8 पर जोन तापमान रहे तो 19 डिग्री या 20 डिग्री के आसपास में रहे। हवा चलत रहे, ए वजह से ठंडा और ज्यादा महसूस होता रहे। यही से हमनी के टोपी, जैकेट, कमर तीनों के भरपूर सदुपयोग करे लागा रही जा। कंटेनर रेस्टोरेंट जो व्यू पॉइंट 8 पर हुए वो जगह से चाह पियल शुरू हो गए हुए। म्यूजिक, डांस, ताश खेलत अलग अलग ग्रुप, अलग अलग लोग, तो वो जगह के चहचहाहट एगो अलगे माहौल बनौरे हुए। चूंकि हम रत जगह करत रही तो व्यू पॉइंट 8 से जैस स्लाइडर आ फिर ओ से आगे सुनसान पहाड़ा पर टहरत रही, घूमत रही। जाकी टोपी लल्ले एने ओने घूमत फोटो खिंचात रहे, वीडियो देखत रही। ए समय जन रुआ सब वीडियो देख रहल बनी वो तकरीबन 2:30-3 बजे के हा। और जोर जोन लौकत आटे तो कहीं ना कहीं दूर सूरज के जोन प्रकाश बाटे वो कहीं ना कहीं रिफ्लेक्ट कर रहल बाटे। एकरा बाद पहाड़ की खूबसूरती वो पीछे से बहुत दूर से आवे वाला जोर के बाद कुछ अलग दिखाई देता रहे। हमनी के जोन ऊंचाई रहे वो पहाड़ से एकदम लेवल में आगे रहे। भोर होत मतलब 3-3:30-4 बजे करीब में बकरी और जो जानवर जोन पहाड़ पर रहेले वो जगह वो पहाड़ पर रहेले वो लोगन के आगमन शुरू हो गए। रुआ सब देख सकेनी हमनी के जहाँ बैठे रही जा एगो बकरी आगे रहे कुछ खाए के फिराक में। पहाड़ पर
अलग अलग हिस्सा में सूरज देव के किरण पड़े लाग रहे। उन्हें पहाड़ में अकवारी में लपेटाइल बदरी रउआ सब वीडियो में देख सकेनी। बदरी के आगमन आ फिर बदरी के जाए के तैयारी, एक तरफ चांद दूसरा तरफ सूरज के लालिमा। एगो खास बात हम जो देखी कि चांद तब तक ले लौकत रहुन जब तक ले सूरज पूरा खुल के नहीं रहुन। तो रउआ सब वीडियो में पहाड़ पर सूर्य के जो लालिमा बाटे आ जौन ऊंचाई बा, वो ऊंचाई पर अलग अलग जगह जौन घाम पड़त रहुए, ओकरा से जौन चमक सोना लेखा जौन चमक बनत रहुए, वो सीन बड़ा अद्भुत रहे। जबल जैस के एगो जौन खासियत हटे, मने हमरा लागेला कि यदि रात में रुआ जाता नहीं सगरे धूप अन्हार बा आ सवेरे अचानक मैं पहाड़ लौके लागेला, तो वो समय के जौन दृश्य होला वो अद्भुत होला। जबल जैस हमरा बहुत शुरू से ही, हम 5-6 हाली ये जगह बनी, हमरा शुरू से बहुत ये जगह पसंद हटे। ये जगह मने जौन सुविधा बा, जौन माहौल बाटे आ जौन व्यू बाटे वो गजब के रहेला। जाड़ा के दिन में तब एजगा तापमान जौन बाटे तो 5 डिग्री 6 डिग्री 7 डिग्री तक चल जाला। हाली तो जौन बाटे स्नोफॉल जौन बाटे, बर्फ भी गिरल बाटे इस जबल जैस के पहाड़ी पर। तो बहुत एगो शानदार, कुल मिला के बड़ा शानदार अनुभव रहे। फजीरे के माहौल एगो अलगे रहे। देखिए वो सब चांद के देख सके नी। आई पूरा भोर में के दृश्य हटे जो रुआ सब देखा नहीं। सामने जैस स्लाइडर रुआ सब देखनी हटे। ई रोड जोन बाटे तो ऊपर रेस्टोरेंट जोन बाटे जोन टॉप पे बा ओइजा तक ले जाला। जे जिप लाइन तक ई जाला। तो ई पहाड़ देखी सामने जोन बाटे देखी बदरी कैसे पहाड़न के बीच में फसल बिया। जैसे जैसे धूप आवत आटे, अभी लालिमा रुआ सब देख सकेनी। पहाड़ के सोझा जैसे जैसे धूप आई वैसे वैसे एकरा में बदलाव लौकत जाई। हई पहाड़ के आंखबारी में बदरी चादर लेखा एकदम सुतल है। चांद रुआ सब देखा तानी। ठीक उल्टा साइड से सूर्य के आगमन हो रहल बा। लालिमा रुआ सब देख सकेनी। एकदम पूरा पहाड़ के जो टॉप बाटे ओकरा पीछे जो आसमान में जो ललछा लालिमा लौकत आटे तो हम सूर्य के ह। इजुगा खास बात बाटे कि जो 2010-11 में हम देखले रहनी, अब बहुत सारा सुविधा हो गई बाटे। रोड पर ही देखी व्यू देखे खातिर पूरा गाड़ी खड़ा बाड़ी सा, सूर्योदय के देखे खातिर लोग जुटल बा। देखी पहाड़ पर जो पियरा देखा था रुआ सब, उस सूर्य के अजोर मन सूर्य के जो किरण बाटे तौना वजह से वो पहाड़ अब चमके लागल बा। तो ठमे ठमे ई एथी अजोर आवत हटे। हई हटे जो जैस स्लाइडर हटे और सामने ऊपर टॉप पर देखा तनी जो गोलका तस्तरी लेखा वो रेस्टोरेंट हटे। देखिए है पियर जो रुआ सब देख रहल बानी तो रोशनी आ रहल बा सूर्य के। तो ई एगो अद्भुत माहौल जोन बा वो जगह बन गए रहे। लोग जोन बाटे पूरा रोड जोन आवे के ऊपर के जोन रास्ता बाटे ओकरा पर लोग अलग अलग जगह अपन गाड़ी लगा के एकर इंतजार करत रहे। तो ये एगो अद्भुत दृश्य होला, व्यू पॉइंट बाटे। ठीक ऐसे ही सांझियों का रहेला सनसेट के जो सूर्यास्त जब होला तब के जो बाकी ओकर असर उ समंदर में सूर्य जाले तो उ एगो अलगे व्यू बा। बाकी सूर्योदय के एगो अलगे बाटे। खास करके जो रात में रुक के रुआ खाना बनाओ तनी, रुआ खा तनी, म्यूजिक मतलब गाना सुनल नाचल, ई बड़ा बढ़िया व्यवस्था बाटे। सुरक्षा बहुत बढ़िया बाटे। लगातार पुलिस जोन बिया हर आधा घंटा 1 घंटा पर हर व्यू पॉइंट पर घूम के देखे ले कि सब कुछ सही बा, कुछ गलत तो नहीं हो। तो सुरक्षा भी बढ़िया बाटे। हाँ, एजा जाए खातिर रुआ अपना तरफ से ठीक ठाक व्यवस्था लेके जाए कि चाहे टेंट लेके जाता नहीं तो बढ़िया बा। जाड़ा के दिन में टेंट जरूर लेके जाए। गर्मी के दिन में ये समय अगर जाता नहीं तो टेंट नहीं ले जाए तो कोनो बात नहीं है। बाकी नीचे गद्दा उद्दा कमर उमर जोन बाटे तो अपन लेके जाए बिछावे खातिर। अब बढ़िया बाटे एगो आउटिंग खातिर बहुत शानदार जगह बा जबल जैस। बहुत खर्चा कुछ नहीं है एकरा में, सामान्य खर्चा बाटे। तो मजेदार एडवेंचर बढ़ले बाटे। दिन में जाता नहीं तो रुआ बाकी सब एक्टिविटी कर सके नहीं। जिप लाइन के बाटे, ट्रैकिंग के बाटे, जैस स्लाइडर के बाटे, तो ये सब एक्टिविटी रुआ कर सके नहीं। तो सब मिला के हमरा तो बहुत आनंद आई। फजीरे के माहौल एगो अलगे रहे, मन मिजाज फ्रेश रहे। आ घाम हो तो हमनी के वापस अपना ठिया पर आवे के तैयारी करत रहनी जा। कुछ वीडियो कुछ फोटो जोन बा अलग अलग चीजन के देख के खिंचाई।
अब बकरीन के आगमन, खास कर बकरी बड़ा ए पहाड़ पर इतना ऊंचाई पर देखिए आयकनी को ये रहेली सब। हम अलग अलग वीडियो रुआ सब देख रहल बानी, अलग अलग दृश्य रहे। हमनी के लगभग अब अपन पैकअप शुरू कर दिले रहनी जा वजह से निकले के। फोटो कुछ वीडियो रुआ सब पहाड़ के देखत रही। एकरा बाद हमनी के जब निकले के तैयारी हो गई तो रास्ता में हमनी के भइल कि भाई जोन सवेरे उजगा चाहो पियनी जा, अपन ब्रेड बटर वटर जोन भी खाए होके तो खैनी जा, बाकी उतना से का हो खेला। हमनी के वजह से निकलनी जा जब सवेरे तो रास्ता में एगो एडनॉक के पेट्रोल पंप पर आलू के पराठा के नाव पर मलबारी पराठा में फ्रेंच फ्राइज मिला के मिलल, ओके खैनी जा और लोग और चीज खाई। और जैसे खा के खरबा खात पनिया पियत हमनी के 9:30 बजे ले घरे चौंक गई जा। कहे के माने बा कि यदि रुआ सब यूएई में बानी भा घूमे आवत बानी तो कोशिश करी कि खाली ए जगह पर कैंपिंग जरूर करी। शानदार जगह बा, वीकेंड पर भीड़ रहेला, लंबा छुट्टी वाला वीकेंड होखे तो कोशिश करी कि जाए के जरूरत ना पड़े। बाकी वीकेंड बाटे, रेगुलर वीकेंड बाटे तो ए जगह पर रुआ सब जरूर जा सकेनी। बहुत शानदार जगह बाटे, मजा आई, कम से कम हमरा जाने तो ये बहुत शानदार जगह बाटे। तो वीडियो देखी सब है, आनंद ली सब है। हम फिर कैसे ही कुछ दुबई डायरी से लेकर हाजिर होकर कुछ ना कुछ जानकारी यूएई से, दुबई से। हम दुबई डायरी कहता नहीं, बाकी यूएई के पूरा ई रसल खेमा के हिस्सा है जो उनकी अलग अमीरात है। हम शारजा में रहनी जो उनकी अलग अमीरात है। दुबई डायरी जब हम कहते नहीं तो दुबई एगो अलग अमीरात है। खैर तो इजाजत ही सब है, फिर हम हाजिर होकर ऐसा ही कोनो ना कोनो वीडियो लेके। तब तक धन्यवाद, प्रणाम, अजय भोजपुरी।